सुरमायूं सिंधी रोची खाने में ख़ुश आमदीद अॼु ठाहींदासीं दलीम खिचिड़ो उन जे करे असां कणिक जो ॾाढो हिकिड़ो कोप खयों आहे ऐं हिकिड़ो कोप जवनि जो ॾाड़ो खयों आहे जेकर तव्हां साबित खणो कणिक ऐं जव त उन्हनि खे थोरो तए ते चिचकाए ऐं उनखे थोरो कुटे वठिजो त मां ॾाड़ो खंयो आहे जेकर ॿ कोप असां हिन जा ॾारे जा आहिनि हिकिड़ो जवनि जो हिकिड़ो जीअं कणिक जे ॾारे जो त पंज कोप पाणी जा विझी उनखे टहिकाईंदासीं काफ़ी हदि ताईं ॻरी वेंदो त हुनखे ग्राइंड कंदासीं ॿिए तरफ़ असां वरी कुकर में बसर जो दाग़ कंदासीं ऐं गोश्तु पचाईंदासीं ज़रूरी न आहे त गोश्त पूरो गोश्त खणो मां हॾनि वारो खयों दाल जो कोप खणंदासीं ऐं अधु अधु कोपु दाल कोप चणनि दाल ऐं अधु अधि कोप मुङनि जी मसूर जी माश जी इहे दालियूं खणंदासीं यानी कण जेका असांजी आहे दाल चणनि जी आहे उहा वधीक खणंदासीं बनस्बति ॿियनि दालियुनि जे छो जे करे जो हिन जो फ्लेवर काफ़ी हदि ताईं असांजे चणनि जी दाल जो अची थो वञे ऐं जॾहिं असांजो उहो ॾाढो जेको आहे सो काफ़ी हदि ताईं पची वेंदो त उनखां पोइ असां उन में दालियूं मिक्स कंदासीं छोकी ॾाढे खे पचण में थोरो वधीक टाइम लॻंदो आहे बनस्बति दालियुनि जे पोइ उन में दालियूं विझी ऐं उनजे बीण ते मतलब चार कोप या पानी को जो विजंदीस जैसे पानी विझी उन टहको टहकीी वो सुे नमूने से पची वो तो बे तरफ़ बसर दाग खा उन में थूम अदरक ज चम्चा विजंदी अदरक जो थूम जो उनो मसाल तैयार कर लूण मिर्च धाना सुको मसालो वगैरह सब हों डक्रिप्शन में धि वो सजा मसालो पानी में वि अस गोश्त में विझी भुजास्ी सुे नमूने से भुजासी पूरी खुशबू सुठे नमूने से जैसे उनकी खुश्बू महसूस थे लगे तो उनो पानी विजासी गोश्त गरी वन जैसे गोश्त गरी वो तो वो पानी उन डे में एड की दाँस ग्राइंड कर चुका जो मंदिने से घोट तप तव्हांजी मर्ज़ी आहे उन में उहो तेल वारो पाणी जेको गोश्त वारो पाणी आहे उहो बि विझंदासीं ॿिए तरफ़ मूं हुन जूं ॿूटियुनि खे बि ग्राइंड करे छॾियो आहे जेके मूं हथ सां कढी ऐं हॾनि मां अलॻि कयूं हे मतिलबु असां जेको गोश्ता ग्राइंड कयो आहे अलॻि सां आहे ऐं जेके हॾा बची विया इहे मां तव्हांखे ॾेखारियां थी त मां इन्हनि मां ई कढियो आहे ईअं न त तव्हां वटि सिर्फ़ु गोश्त हुजे त दलीम ठही सघे थो न त नथो ठही सघे उनखां पोइ इहो ग्राइंड थियल असांजो जेको बि आहे गोश्त जो उहो असां हिन में मिक्स कंदासीं मिक्स कंदा पोइ असांजो दलीम तक़रीबन सुठे नमूने सां तयारु आहे सिर्फ़ु सर्विंग में असां धाणा वग़ैरह विझंदासीं छो जे करे जो अगरि तव्हां डायरेक्ट हुन में धाणा विझी छॾींदव त धाणनि जो थोरी देरि खां कलर जेको हूंदो सो ब्लैकिश थी वेंदो ऐं दलीम ओहिड़ो सुठो न लॻंदो इन जे करे जेॾीमहिल सर्व कयो ओॾीमहिल तव्हां धाणा लीमो चाट मसाले सां सर्व कयो ठाहे खाई इंजॉय कयो अलाहफ़ेस